अरे जेठानी जी आहई जेठानी जी के बेटा भइल बाटे तनी खूब सुंदर का तनी सोहर गीत तन गाई जानो। अरे बाप रे बाप ओइसन लइका भइल बाटे दीदी जी की जैसे बुझाता भकचो नर लइका बा कखिया धोसल बा के गाई। अरे दादा बड़ा बरस का बेटा भइल बा उहो भइल बच्ची त का बर गाव सोहर गीत गाव का करबू। अरे बेटावा भइल चित का बारा नदिया बधैया मांगेली ए सखी हो सिक्का लुटावेला देवरावा जेठनिया डीजे बाजावेली नाचला बलम मोची उखरा ढोलकिया ससुर पीटेले हो ए सखी हो भसुरा त दारू पी के झूमे देवरनिया सोहर गवावेली ए सखी हो भसुरा त दरुआ पी के झूमेला देवरनिया सोहर गवावेली दुआरा पना चता लवंडा त गाँव टोला जुटे त गाँव टोला जुटेला हो ए सखी हो होरीला भइल भका भेला रायंगनावा जोर भइले हो सखी हो होरीला भइल चका चोनारा अंगनावा जोर भइले हो। नमस्कार प्रणाम दोस्तों, आप लोग कैसे हैं? उम्मीद करता हूँ अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, तंदुरुस्त होंगे। दोस्तों खूब प्यार आशीर्वाद आप लोग का मिले, आप लोग इसी तरह प्यार आशीर्वाद कृपा बरसाते रहिए और हमारा चैनल पे जितना वीडियो पड़ा है सारे वीडियो देखिए और एंजॉय करते रहिए। मिलते हैं दोस्तों नेक्स्ट वीडियो में, तब तक लिए इस चैनल को सब्सक्राइब कर दीजिए क्योंकि चैनल सब्सक्राइब करेंगे तभी आप लोग को अच्छा वीडियो मिलेगा देखने के लिए।